अस्सलाम वालेकुम, दिस इज़ मोईद पीरज़ादा इन वाशिंगटन, यूनाइटेड स्टेट्स। इस वक्त मैं ये वीडियो बिल्कुल नहीं करना चाहता था। मैंने जब पिछली वीडियो की उसके बाद मैं सुबह 8 बजे सोया, मैं बहुत थका हुआ था, मेरी तबीयत भी ठीक नहीं है। लेकिन इस स्टेज पे वीडियो मुझे इसलिए करनी पड़ रही है कि 2-3 ऐसी डेवलपमेंट्स हैं जिन्हें फौरी तौर पर आप सबके सामने और ख़ास करके पाकिस्तानी अमेरिकन कम्युनिटी के सामने रखना जो है इस स्टेज के ऊपर बहुत ज़्यादा ज़रूरी है। इस वीडियो को आखिर तक देखिएगा, मैं चंद लम्हों में इसकी एक्सप्लेनेशन मज़ीद आपको देता हूँ कि इसकी इंपॉर्टेंस इसकी टेक्निकल आईटी इंपॉर्टेंस जो है वो क्या है, इसको आखिर तक देखने की। लेकिन जो डेवलपमेंट्स हैं वो आप में से बहुत से लोग सुन चुके होंगे, जो नहीं सुन चुके मैं आपके लिए बता देता हूँ कि पूरा दिन 15 अक्टूबर 2024 को इमरान खान के मालिक डॉक्टर आसिम अडयाला जेल के बाहर वेट करते रहे। 5 से 6 घंटे उनको इंतज़ार करवाया गया, लेकिन उसके बावजूद इमरान खान से उनको मुलाकात नहीं करने दी गई, उनको कोई रसाई नहीं दी गई। हालांकि ये हुकूमत का अपेरेंटली एक प्रॉमिस था, जिस हवाले से पाकिस्तान तहरीक इंसाफ और उनके एक्टिंग चेयरमैन जो हैं बैरिस्टर गौहर को और लोगों को यकीन दिलाया गया था कि इमरान खान से 15 अक्टूबर की सुबह जो है डॉक्टर्स की मुलाकात करवाई जाएगी। असल में रिक्वेस्ट तो ये थी कि इमरान खान की बहन जो है नौरीन खान न्यासी और इमरान खान के जो मालिज हैं ज़ाती, जैसे डॉक्टर आसिम हैं या डॉक्टर फैसल सुल्तान है, उन्हें इमरान खान तक रसाई दी जाए, ताकि जो तमाम तशवीश है, चहमगोइयाँ हैं, मुख्तलिफ़ किस्म की थेरीज चल रही हैं, खदशात हैं लोगों के, ख़तरात हैं उनके जहन में, उसका कोई सदेबाब हो सके। लेकिन उसके बाद तो कहा गया कि एक पिम्स का मेडिकल बोर्ड भी उनके साथ जाएगा। अभी इसकी कोई एविडेंस नहीं है कि पिम के किसी मेडिकल बोर्ड ने भी इमरान खान से मुलाकात की है, बिकॉज जो ऑब्जर्वर्स हैं अडेला जेल के बाहर वो कहते हैं कि अगर पिम्स की कोई गाड़ी आती है तो उसकी कोई वैन होती है, कुछ ना कुछ डॉक्टर्स के आने जाने का पता चलता है। ऐसा पता नहीं चला है। ताहम एक सफ़े की एक मेडिकल रिपोर्ट इशू कर दी गई है और ऐसा लगता है कि एक्टिंग चेयरमैन जनाब बैरिस्टर गौहर को मजबूर किया गया है कि अपने ही ट्विटर हैंडल से उसे शेयर करें। इससे आपको जर्नल्स की, पाकिस्तानी जो जर्नल और फौजी हुकाम है, उनकी इंटेलेक्चुअल बैंक्रप्सी का पता चलेगा कि वो बैरिस्टर गौहर की तमाम तर जो इखलाकी हैसियत थी वो उन्होंने ख़त्म कर दी है। लेकिन उसके बावजूद उनको समझ नहीं आ रही, वो ये समझ रहे हैं कि अभी भी बैरिस्टर गौहर के ट्विटर हैंडल से इशू किसी चीज़ की, किसी किस्म की कोई अहमियत नहीं है। बहरहाल कोई अहमियत होगी लोगों के लिए। बहरहाल बैरिस्टर गौहर ने एक पेज का वहां पर एक रिपोर्ट इशू कर दी है, जिसमें डॉक्टर्स ने कहा है कि 2 डॉक्टर्स जिन्होंने अपने नाम जिनके मिटाए गए हैं ताकि नाम भी लोगों को ना पता चल सके, इतने वो खौफजदा हैं, उनकी सिर्फ पता चल रहा है कि कोई 2 डॉक्टर्स हैं। कहते हैं एक मेडिकल फिजिशियन है और दूसरे कोई ईएनटी स्पेशलिस्ट हैं, जो कहते हैं कि इमरान खान ओवरऑल बिल्कुल ठीक है। आज के दिन उन्होंने 1 घंटा वर्जिश भी की है, उनको थोड़ा सा कानों में रिंगिंग टिनाइटिस है और उनको डिस्पेप्सिया यानी कि इंडाइजेशन है। इन तमाम चीज़ों की तफसील में मैं जाऊँगा। ये एक बड़ी ख़तरनाक सूरत हाल है। इमरान खान की ज़िंदगी के बारे में अगर पहले कोई खदशात थे भी लोगों के जहन में, अगर कोई कॉन्स्पिरेसी थेरी लगती थी, तो वो अब तमाम थेरीज एक हकीकत की शक्ल इख्तियार कर रही हैं। और पहली दफ़ा मुझे इमरान खान की ज़िंदगी के बारे में सीरियसली मेरे जहन में खदशात और ख़तरात जो हैं वो पैदा हो रहे हैं। दूसरी जो डेवलपमेंट है कि क्यों ये सब कुछ कर रहे हैं, क्या ये इमरान खान की ज़िंदगी ख़त्म कर देना चाहते हैं? इससे रूल आउट नहीं किया जा सकता, लेकिन इसके साथ ही ये चाह रहे हैं कि वाइल इमरान खान को आपने छुपा के रखा हुआ है, पाकिस्तान तहरीक इंसाफ को भुला फिसला के, ड्रामा ढकोसला करके, लोगों को बेवकूफ़ बना के, जिस तरह से असद कैसर साहब और मौलाना फजल रहमान के दरमियान मुलाकातें और एक उनके दरमियान कॉरस्पॉन्डेंस हो रही है, पाकिस्तान तहरीक इंसाफ को साथ में ला के उस कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट को पास करवा ले जिसका मकसद पाकिस्तान के लोगों को अगले 10, 15, 20 बरस के लिए गुलाम बनाना है। तीसरी जो इंपॉर्टेंट डेवलपमेंट मैं आपके सामने रखना चाहता हूं कि पाकिस्तानी बहुत से सिविल सोसाइटी के जो ग्रुप्स हैं अमेरिका के अंदर, जिसको लीड कर रहा है फर्स्ट पाकिस्तान ग्लोबल, इस पे और भी बहुत से ग्रुप हैं। कोएलिशन फॉर डेमोक्रेसी है फॉर इंस्टेंस इसके अंदर, इसके अंदर एक डेमोक्रेसी एंड ह्यूमन राइट अलायंस है, इसके अंदर एक कोएलिशन फॉर यूएस पॉलिसी चेंज इन पाकिस्तान है, कस्प। ये तमाम ग्रुप्स जो हैं इन्होंने कांग्रेस के अंदर एक बहुत इंपॉर्टेंट इनिशिएटिव लिया है और ये इनिशिएटिव पहली दफ़ा पाकिस्तान के टॉप मिलिट्री ऑफिशियल्स इंक्लूडिंग आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर के ऊपर सैंक्शंस, वीज़ा रिस्ट्रिक्शंस और एसेट फ्रीज करने जो है उसका ये इनिशिएटिव है। और ये एक ऐसा बिल और एक ऐसी लेजिस्लेशन मूव करने की कोशिश की जा रही है जिसके टीथ होंगे, यानी ह्यूमन राइट रेजोल्यूशन 901 जो है वो सिर्फ एडवाइजरी नेचर की थी, ये एक डिफरेंट किस्म का कानून बनाने की कोशिश की जा रही है। इस पर अब तक इंतहाई प्रोमिनेंट 37 कांग्रेसमैन जो है वो साइन कर चुके हैं। मैं आपके सामने इसकी तमाम तफसीलात शेयर करूंगा और आप लोगों को बताऊंगा कि कैसे पाकिस्तानी अमेरिकन का इसमें हिस्सा बनना, अपने अपने कांग्रेसमैन तक पहुंचना बहुत ज़रूरी है, ताकि अगले हफ्ते तक इसे 50, 60, 70 सिग्नेचर मिल सकें और इसका एक इम्पैक्ट जो है वो पैदा हो सके। तो ये तमाम डेवलपमेंट्स हैं जिसकी तमाम तफसीलात में मैं एक एक करके आपके साथ जाता हूँ। एक और चीज़ जो मुझे आपको शुरू में कह देनी चाहिए थी, जो मैंने नहीं कही,
وہ یہ ہے کہ جب میں آپ سے ریکویسٹ کرتا ہوں کہ اس چینل کو آخر تک دیکھیے، اس کی ایک ٹیکنیکل وجہ ہے۔ گزشتہ ایک ہفتے میں یہ ٹارگیٹڈ اسپیسیفک اٹیکس کرتے ہیں۔ میں آپ کو اسکرین کے اوپر کچھ گرافس اور امیجز دکھاتا ہوں۔ یہ میرے خیال ہے کہ میری جو انڈرسٹینڈنگ اور میری اطلاع ہے کہ یہ صرف واحد ہی یوٹیوب چینل ہے جس کے اوپر یہ ٹارگیٹڈ اٹیکس کیے جاتے ہیں۔ اس کا اس بفرنگ سے کوئی تعلق نہیں ہے جو اس کو بہت سے لوگ پاکستان میں دیکھتے ہیں۔ بفرنگ سے کوئی بہت زیادہ فرق نہیں پڑتا چینلز کی ٹریفک کے اوپر۔ یہ جو ٹارگیٹڈ اسپیسیفک اٹیک کیے جاتے ہیں، اس سے یہ چینل کے الگورتھم کو ڈسٹرائے کرتے ہیں، یہ ٹریفک جنریٹ کرتے ہیں، ٹریفک کو وڈرا کرتے ہیں، ٹریفک جنریٹ کرتے ہیں، ٹریفک کو وڈرا کرتے ہیں، جس کے نتیجے میں چینل کی جو ویزیبلٹی ہے وہ ریڈیوس ہو جاتی ہے۔ اور اگر پچھلے 5-6 دن میں دیکھیں تو اس چینل کی ویزیبلٹی بالکل ریڈیوس کر دی گئی ہے۔ اب وجہ کیا ہے؟ باقی سب کو ٹارگیٹ کیوں نہیں کرتے؟ اس لیے کہ اپنے آپ کو برا بھلا کہنے سے، کچھ تھوڑی بہت سخت باتیں کر دینے سے ان کو کوئی پرابلم نہیں ہے۔ یہ لوگوں کو انکریج بھی کرتے ہیں کہ آپ اعتماد حاصل کرنے کے لیے، ٹرسٹ، کانفیڈنس، لوگوں کو بیوقوف بنانے کے لیے آپ ہمارے خلاف باتیں کیا کریں۔ یہاں مسئلہ یہ ہے، یہ ایکسپوزے سے ڈرتے ہیں۔ اس چینل کے اندر چونکہ ان کی حکمت عملی، اسٹریٹجی کو ننگا کیا جاتا ہے، اس کی ڈائسیکشن کی جاتی ہے، یہ وہ چیز ہے جس سے یہ گھبراتے ہیں۔ اس وجہ سے اسپیسیفکلی ایک ٹیم 24 گھنٹے کام کرتی ہے اس چینل کی ٹریفک کو سپریس کرنے کے لیے۔ اب اس سے پہلے کہ میں امریکن کانگریس کے اندر جو بہت امپورٹنٹ موو ہے اس کی طرف چلوں، اس کے اسکرین شاٹس آپ سے شیئر کروں، اس کے بارے میں بہت سی انفارمیشن رکھوں، پھر میں ڈسکرپشن جو ہوگی نا اس یوٹیوب چینل کی، اس کے اندر میں وہ آپ کو لنک بھی دے دوں گا جس کو استعمال کر کے آپ سگنیچر کر سکتے ہیں، اس کو لیٹرز بھیج سکتے ہیں اپنے کانگریس مین کو۔ اور میں آپ کو یہ بھی ایمفسائز کروں گا کہ آپ صرف اس کے اوپر ریلائی نہ کریں، بلکہ آپ میں سے بہت سے پاکستانی امریکن ایسے ہیں جنہیں اپنے کانگریس مین تک یا اپنے کانگریس مین کے چیف آف اسٹاف تک یا ان کے کانگریشنل ٹیم تک آپ کو ڈائریکٹ رسائی حاصل ہے۔ آپ ان کو ٹیکسٹ میسج کر سکتے ہیں، آپ ان کو ای میلز کر سکتے ہیں، آپ ان کو فوری طور پہ لیٹر بھیج سکتے ہیں۔ لیکن ان تمام چیزوں پہ چلنے سے پہلے، اور اس کی اہمیت بھی میں آپ کو ایکسپلین کروں گا کہ اسٹیج پہ امریکن کانگریس کے اندر اس لیٹر کی جس پہ 37 کانگریس مین سائن کر چکے ہیں، اس کی کیا اہمیت بنتی ہے۔ لیکن سب سے پہلے لیٹ می کمٹ ٹو دی کہ بیرسٹر گوہر سے جو ٹویٹ کروائے گئے، دیکھیں بیرسٹر گوہر بیچارے جیسے کیسے بھی شریف آدمی ہیں، مجبور ہیں، اتنے بیوقوف نہیں ہے، ان کو اچھی طرح سے اندازہ ہو چکا ہے کہ وہ اس وقت لوگ ان کے بارے میں کیا سوچتے ہیں، ان کی کوئی کریڈیبلٹی نہیں ہے، وہ ایکسپوز ہو چکے ہیں۔ اس تمام ماحول کے باوجود بیرسٹر گوہر کے اگر آپ ٹویٹر ہینڈل پہ دیکھیں، میں آپ کو اسکرین پہ دکھانے کی کوشش کرتا ہوں، ان سے لگاتار اوپر تلے 3-4 ٹویٹس جو ہیں وہ کروائے گئے ہیں، یہ کہنے کے لیے کہ عمران خان سے ڈاکٹرز کی ملاقات ہو رہی ہے، عمران خان کی رپورٹ ہمیں ملنے والی ہے، پھر عمران خان کی ایک رپورٹ ملتی ہے، پھر وہ اس کو اپنے ٹویٹر ہینڈل پہ شیئر کرتے ہیں، جو میں آپ کو اسکرین کے اوپر دکھا رہا ہوں۔ اس سے کیا پتہ چلتا ہے؟ اس سے کلیئرلی یہ پتہ چلتا ہے کہ بیرسٹر گوہر کو اپنے ایکشنز کے اوپر، اپنی سٹیٹمنٹس کے اوپر کسی بھی قسم کا کوئی کنٹرول نہیں ہے۔ شریف آدمی ہے، عمران خان نے ان کو ان کی کسی لیگل سکلز کی وجہ سے یا ان کے اوپر ٹرسٹ کرتے ہوئے کہ یہ باقی لوگوں کی طرح شاید تیز نہیں ہے، اس لیے ان کو بنایا ہوگا ایکٹنگ چیئرمین۔ لیکن اس وقت وہ کمپلیٹلی طور پہ پاکستان کی جو انٹیلیجنس ایجنسیز اور جنرل صاحبان چودھری نظام الدین کے کنٹرول میں ہیں، ان کی اپنی زندگی پہ لگتا ہے بنی ہوئی ہے۔ ورنہ اتنے نوئنگ فلی ویل کہ لوگ اس وقت بیرسٹر گوہر کے بارے میں کیا سوچ رہے ہیں اور ان کی کسی بھی بات پہ لوگ ٹرسٹ نہیں کرتے، بیرسٹر گوہر سے یہ ٹویٹس کروائے گئے ہیں، جس سے آپ کو پتہ چلتا ہے کہ جنرل صاحبان بھی خود کتنے ڈیسپریٹ ہیں اور کتنے بیوقوف بھی ہیں۔ وہ یہ سمجھ رہے ہیں کہ بیرسٹر گوہر سے یہ ٹویٹ کروانے میں اس کی کوئی اب کریڈیبلٹی یا کوئی ٹرسٹ جو ہے وہ بچا ہے۔ اب یہ جو میڈیکل رپورٹ ہے جس پہ 2 ڈاکٹرز کے سگنیچر ہیں اور ان کے نام جو ہیں وہ بلیک کر دیے گئے ہیں، کالے کر دیے گئے ہیں، اس میں لکھا ہوا کیا ہے؟ اس میں لکھا گیا ہے کہ عمران خان سے ملاقات ہوئی ہے، عمران خان بالکل ٹھیک ہے، عمران خان نے آج کے دن میں بھی 1 گھنٹہ جو ہے ورزش کی ہے، اور عمران خان کو 2 قسم کی شکایتیں ہیں۔ ایک ان کو ٹینائٹس ہے، ٹینائٹس ہوتی ہے جب آپ کے کانوں کے اندر رنگنگ سینسیشن ہو، لیکن وہ ٹینائٹس غالباً کچھ ہفتوں سے چلا آ رہا ہے۔ اور دوسرا یہ ہے کہ آپ کو ان کو عمران خان کو ڈسپیپسیا ہے، یعنی کہ انڈیجسشن ہے۔ یہ ایک خالصتاً جب میڈیکل ڈاکٹرز نے کوئی ایسی چیز لکھنی ہو جس میں جب لوگ ان سے سرٹیفکیٹ لینے کے لیے جانتے ہیں، چھٹی کے لیے وہ کہتے ہیں مجھے دفتر سے چھٹی لینی ہے، میں نے اسکول سے، کالج سے، یونیورسٹی سے، دفتر سے چھٹی مارنی ہے، یا میں واپس نہیں پہنچ سکا، تو جو ایک جنرلائز قسم کا ایک میڈیکل سرٹیفکیٹ ڈاکٹرز ان کو ایشو کر دیتے ہیں جان چھڑانے کے لیے، یہ اس نوعیت کا میڈیکل سرٹیفکیٹ ہے۔ اور یہ دونوں جو ٹرمز استعمال کی گئی ہیں، یہ دونوں ٹرمز ایسی ہیں کہ اگر آپ ان کو ذرا سا ان کو ادھیڑیں، ان کو پھرولیں، ان کے اندر دیکھیں تو ان کے اندر بڑی خوفناک ریالٹیز آپ کو سمجھ آتی ہیں۔ جیسا کہ امریکہ کے بورڈ سرٹیفائڈ گیسٹرو انٹرولوجسٹ ڈاکٹر وقاص، گیسٹرو انٹرولوجسٹ وہ ہوتا ہے جو معدے کا، جگر کا اور آپ کا تمام جو
आंतों का जो स्पेशलिस्ट होता है, जो एंडोस्कोपी करता है, गैस्ट्रोएंट्रोलॉजी या कोलोनोस्कोपी करता है, ये वो डॉक्टर वकास हैं। डॉक्टर वकास का ट्वीट भी मैं आपको स्क्रीन पे दिखाता हूं, जिसमें उन्होंने क्वेश्चन रेज किया है कि भाई टेनाइटिस लिख देने का क्या मतलब है, टेनाइटिस क्यों है, क्यों इमरान खान के कानों में रिंगिंग सेंसेशन है। अगर आप एक बहुत क्विक किसी मेडिकल साइट पे जाके चेक करेंगे, टेनाइटिस की बहुत सी वजूहात के अंदर एक वजह यह भी हो सकती है कि आपको मेडिकेशन कोई ऐसी दी गई है जिसके नतीजे में आपके कानों में ये रिंगिंग सेंसेशन पैदा हो रही है। टेनाइटिस का मतलब है कि एक अंडरलाइंग कंडीशन है। दूसरा यह है कि अगर आपको कोई थप्पड़ और घोंसे मारेगा चेहरे पे ऐसे करके, ये मारे, ये इसके नतीजे में भी आपको बड़ी देर तक टेनाइटिस जो है वो रह सकता है, और भी इसकी बहुत सी कंडीशंस हैं। दूसरा इशू ये है इसका कि जो डिस्पेप्सिया है उसमें भी डॉक्टर वकास का कमेंट आप पढ़ लें, उनके ट्विटर हैंडल पे चले जाएं कि जो इंडिजेशन है वो क्यों है एक ऐसे आदमी को जो अदरवाइज बहुत हेल्दी है। और अगर जैसे कि डॉक्टर वकास कहते हैं कि अगर 60 बरस से उम्र के ज़्यादा किसी भी शख्स को इस किस्म की इंडिजेशन है, जिसको आप डिस्पेप्सिया कहते हैं, एसिड रिफ्लेक्स उसके अंदर हो रहा है, तो फिर आपको एंडोस्कोपी करने की ज़रूरत है। लेकिन जिस तरह से हमें बताया जाता है कि इमरान खान को एक तारीख कमरे के अंदर बंद किया है, इस हवाले से मैं आपको जमाइमा गोल्डस्मिथ जो हैं, जमाइमा गोल्डस्मिथ जो इमरान खान की साबका एहलिया है, उनके बच्चों की, उनके दोनों बेटों की वालिदा हैं और लंदन में है, उन्होंने 2 ट्वीट किए हैं गुज़िश्ता 24 घंटों में। वो ट्वीट्स मैं आपको स्क्रीन के ऊपर दिखा रहा हूँ। एक ट्वीट में वो ये भी जिक्र करती हैं कि मुझे पाकिस्तानी पॉलिटिक्स जो है मैं उसमें बहुत ज़्यादा इंटरेस्ट नहीं लेती हूँ, इमरान खान की हर पॉलिसी से मेरा एग्रीमेंट भी नहीं है, लेकिन इस वक्त मसला मेरे बच्चों के बाप का है, और जिस तरह से उसे एक तारीख कमरे के अंदर रखा गया हुआ है, उसको इनकम्युनिकाडो कर दिया है, उसकी किसी से मुलाकात नहीं है, तो हमें इमरान खान की सलामती के हवाले से बहुत से कंसर्न है। एक दूसरे ट्वीट के अंदर जमाइमा ये भी कहती हैं कि गुज़िश्ता चंद बरसों में पीएमएलएन के गूंज ने उनको रेप करने की यानी जिनसी तशद्दुद तक की धमकियां दी, उनको खामोश कराया गया, उनके बच्चों की सिक्योरिटी के हवाले से उन्हें थ्रेटन किया गया। आप अंदाजा लगा सकते हैं कि ये नून लीग के बदमाश जो हैं बरतानिया के अंदर, इनकी किस किस्म की हिम्मत है और ये कितनी गंदी और कितनी खौफनाक ये लोग जहनीत रखते हैं, जो बरतानिया में जाके जमाइमा गोल्डस्मिथ को धमकियां लगा सकते हैं। ये बदमाश इस वक्त लाहौर में तुलबा तालिबात के साथ जो कर रहे हैं वो बिल्कुल आपके सामने है। एक और मैंने देखी एक स्टेटमेंट, एक सिंध के इस वक्त लीडर हैं जो इस वक्त हिरासत के अंदर है, और उन्होंने एक वीडियो की स्टेटमेंट उनकी चल रही है जो ये कहते हैं कि कैसे आसिफ अली जरदारी ने मौलाना समीउल हक को इस्तेमाल किया और 14 अरब रुपए दिए थे मोहतरमा बेनजीर भुट्टो के कत्ल को अरेंज करने के लिए। समीउल हक मौलवी सुना होगा, जिस जो तालिबान का उस्ताद है, उसको 14 अरब दे के गए, तो ये तुम्हारे बेनजीर को कत्ल किया तो तुम्हारे को 12 अरब मिलेंगे, नहीं किया पैसे वापस करेगी। उसने हमारा जिम्मा है ना, पठान है हमारा जिम्मा है ना। मुझे नहीं पता ये सही कह रहे हैं गलत कह रहे हैं, लेकिन मैंने हमेशा, मेरा एनालिसिस ये कहता है कि मोहतरमा बेनजीर भुट्टो के कत्ल के अंदर आसिफ अली जरदारी की किसी न किसी लेवल पे उनकी इन्वॉल्वमेंट थी, बिकॉज वो खालिद शहनजा जो उनका गार्ड था मोहतरमा बेनजीर भुट्टो का, उसका फिर कत्ल हो जाना कराची में गालिबन बिलावल हाउस के आगे पीछे, फिर रहमान डकैत जिसके ऊपर इल्ज़ाम था उसको कत्ल करने का, उसका कत्ल हो जाना, ये तमाम चीज़ें बहुत इंपॉर्टेंट क्वेश्चंस रेज करती हैं। और एज यू नो फुली वेल कि आज तक मोहतरमा बेनजीर भुट्टो के कत्ल की कोई क्रेडिबल इन्वेस्टिगेशन नहीं हो सकी। मैं सिर्फ ये चीज़ें इसलिए यहाँ पे आपके सामने रख रहा हूँ कि मैं आपको बताऊँ कि पाकिस्तान पे किस किस्म के क्रिमिनल माफिया और रजीम और किस किस्म का एक मुजरमाना टोला है जिसका पाकिस्तान में खतरा है, और क्यों मुझे ये लग रहा है पहली दफ़ा कि इमरान खान की ज़िंदगी को यहाँ पे वाकई ही एक सीरियस किस्म का खतरा है। और कुछ ऐसी इनरोड्स बना ली गई हैं पाकिस्तान तहरीक इंसाफ के लीडर्स में कि ऐसे लीडर्स भी इस वक्त पाकिस्तान तहरीक इंसाफ में हैं जो चाहेंगे कि इमरान खान जो है वो जेल से बाहर ना निकल सकें, या लोगों के साथ उनकी बात ना हो सके, वो मीडिया के सामने ना आए, बाकी पार्टी के लीडर्स और वकला से उनकी मुलाकात जो है वो ना हो सके। बाकी 2-3 चीज़ों की तरफ चलने से पहले मैं एक पॉइंट यहाँ पे क्लैरिफाई करना चाहता हूँ कि अली अमीन गंडापुर का, बैरिस्टर गौहर का और चंद और जो पाकिस्तान तहरीक इंसाफ के लीडरान हैं, इनका बुनियादी तौर पे इनके खिलाफ चार्जशीट है क्या, इन्होंने किया क्या है। ये ठीक है, हम ये मान सकते हैं कि इनके ऊपर बहुत दबाव है, ये बहुत ज़्यादा परेशान हैं, ये कमज़ोर हैं, ये नहीं चाहते कि इन्हें घर वालों को, इनकी प्रॉपर्टी को, बिजनेसेस को टारगेट किया जाए। खुदा बेहतर जानता है कि किस तरह से इन्हें थ्रेटन किया गया होगा, क्योंकि पाकिस्तान में इस वक्त कोई हुकूमत नाम की, रूल ऑफ लॉ की, अदालत कानून नाम की कोई चीज़ तो है ही नहीं। इस वक्त दुनिया की 193 जुरिस्डिक्शंस जो हैं अक़वाम मुत्तहिदा के मेंबरान हैं, उसमें से चंद ही ऐसे होंगे जहाँ पर लॉलेसनेस के ये हालात हैं जो कि पाकिस्तान के अंदर हैं। तो खुदा बेहतर जानता है कि अली अमीन गंडापुर की और बैरिस्टर गौहर की किस किस्म की मजबूरियां हैं, ये क्या उनके मसले मसाइल। लेकिन किया क्या इन्होंने किया इन्होंने आवाम को धोखा दिया पाकिस्तान के जर्नैल साहिबान के ईमा के ऊपर उनके साथ मिलकर। और वो इन्होंने करना क्या था जो उन्होंने नहीं किया,
اب یہ دیکھیے کہ علی امین گنڈا پور جب لیاقت باغ نہیں پہنچتے تو عوام کا احتجاج نامکمل رہ جاتا ہے، اس کا امپیکٹ صحیح طرح سے رجسٹر نہیں ہوتا جب وہ آدھے راستے سے واپس لوٹ جاتے ہیں اور کہتے ہیں کہ نہیں وہ ٹائم ختم ہو گیا۔ لیکن خاص کر کے جب وہ 2 اور 4 اکتوبر کا جو اہم دن ہے، جب وہ لوگوں کو جو ایک سیلاب ہے لوگوں کو خیبر پختونخوا سے جو اسلام آباد کے دروازوں کے اوپر نوک کر رہا ہے اور وہ جذباتی ہے، وہ عمران خان کے لیے وہاں پہ آیا ہے۔ انفیکٹ عمران خان نے تو اپنی رہائی کے لیے ان کو بلایا ہی نہیں تھا، ان کو بلایا اس لیے تھا کہ آپ نے پاکستان کی سپریم کورٹ کو بچانا ہے، پاکستان کے آئین کو بچانا ہے، جس کی طرف میں ابھی آؤں گا۔ تو علی امین گنڈا پور ان کو وہاں نہیں پہنچنے دیتے۔ علی امین گنڈا پور پاکستان کے عوام کو وہ پبلک ایکسپریشن اور امپیکٹ پروڈیوس نہیں کرنے دیتے، جس کے نتیجے میں اگر وہ امپیکٹ پروڈیوس کرتے پیسفل طریقے سے، یہاں کوئی جنگ نہیں ہونی تھی، یہاں کوئی بلڈنگز فتح نہیں کرنی تھی، یہاں صرف لوگوں نے اسلام آباد کے اندر داخل ہو کے چند گھنٹے وہاں پر بیٹھ کے جو ہے انہوں نے ایک ایسا مورل امپیکٹ پیدا کرنا تھا جس کے نتیجے میں پاکستان کے پاور ڈرنک جرنیل صاحبان لوگوں کے ساتھ، تحریک انصاف کے ساتھ، عوام کے ساتھ نیگوشیٹ کرنے کے لیے، کچھ کنسیشنز کرنے کے لیے تیار ہو جاتے۔ چونکہ وہ نیگوشیشن نہیں کرنا چاہتے تھے، وہ نہیں چاہتے تھے کہ ان کے اوپر پبلک دباؤ ہو، علی امین گنڈا پور ان کے ہاتھ میں اعلیٰ کار بن گئے اور بیرسٹر گوہر ان کے جونیئر پارٹنر تھے اس پوری کی پوری سچویشن میں۔ یہ ہے اصل چارج شیٹ بیرسٹر گوہر اور علی امین گنڈا پور کے خلاف۔ اب آپ سوچتے ہوں گے کہ یہ ممکن ہی شاید نہیں تھا، یہ بالکل ممکن تھا۔ آپ نے دیکھا نہیں کہ آزاد کشمیر کے اندر لوگوں نے 48 گھنٹے میں سڑکوں کے اوپر نکل کے پولیس کے ساتھ جھگڑا کر کے بغیر کسی شخص کو مارے ہوئے گولی تو چلائی وہاں آ کے رینجرز نے بغیر کسی وجہ کے۔ ادروائز آزاد کشمیر کی پولیس اور آزاد کشمیر کے لوگوں کے درمیان جو بھی رسا کشی مار پیٹ ہوئی ہے وہ بہرحال ایک پیسفل ڈیمونسٹریشن تھی جس کے نتیجے میں انہوں نے اپنے جو مطالبات تھے وہ منوائے۔ یہی صورتحال آپ نے اس ہفتے یا پچھلے ہفتے دیکھی ہے جب خیبر پختونخوا کے اندر پشتون تحفظ موومنٹ پی ٹی ایم جو ہے انہوں نے اپنے جرگے کا مطالبہ منوایا اور جو کچھ وہ کہنا چاہتے تھے وہ بانگے دھول سے انہوں نے دنیا کے سامنے کہا۔ یہ ہوتا ہے پبلک اور پولیٹیکل پروسیس کا امپیکٹ، اور یہ وہ چیز ہے جو علی امین گنڈا پور نے پاکستان تحریک انصاف کو نہیں کرنے دی، اور یوں انہوں نے عمران خان اور پاکستان تحریک انصاف کو اور پاکستان کے لوگوں کو انہوں نے بیٹرے کیا ہے۔ اب میں آتا ہوں اس کی سگنیفیکنس کے اوپر، چند کوئک الفاظ ان کانسٹیٹیوشنل امینڈمنٹ پیکج کے حوالے سے۔ جس قسم کا ڈرامہ ڈھکوسہ علی امین گنڈا پور اور بیرسٹر گوہر نے کیا ہے، اسی قسم کا ڈرامہ اسد کیسر صاحب کر رہے ہیں مولانا کے ساتھ۔ جو ان کی خبریں لگتی ہیں کہ مولانا جو ہیں وہ اب ان کے آگے اور بے وقوف بنا رہے ہیں مسلسل، یعنی مولانا جو ہے وہ مولانا اور اسد کیسر کہتے ہیں کہ ان کے درمیان میں بہت پیش رفت ہو چکی ہے، بہت سی چیزوں کے اوپر ایگریمنٹ ہو گیا ہے، 17 تاریخ کو باقی ایشوز کرنے۔ کسی بھی ایک سٹیج پہ اگر وہ اخباری خبریں آپ نکال کے دیکھیں تو آپ کو کہیں پر بھی اسد کیسر یہ نہیں بتاتے کہ وہ کون سے نکات ہیں مولانا فضل الرحمان کے ساتھ جن کے اوپر ایگریمنٹ ہے اور کن چیزوں کے اوپر ڈس ایگریمنٹ ہے۔ میری کنسرنڈ اوپینین یہ ہے، اور ہزاروں لوگوں کی اس وقت اوپینین یہ ہے اگر آپ سوشل میڈیا پہ دیکھیں، کہ پاکستان تحریک انصاف کو بینگ دا لارجسٹ پارٹی آف دا پیپل آف پاکستان، اس کانسٹیٹیوشنل امینڈمنٹ سے جو پاکستان کے لوگوں کے تمام تر انسانی حقوق چھیننے کے لیے، انسانی قانونی سیاسی حقوق چھیننے کے لیے یہ امینڈمنٹس کی جا رہی ہیں، جس میں شریف زرداری خاندان کو، 2 خاندانوں کو پاکستان کا جو ہے ان کو عرب شہزادوں کی طرح یہاں پر ان کو حکمران بنانے کی کوشش کی جا رہی ہے along with the جنرلز۔ اس سازش میں پاکستان تحریک انصاف کو اس کا حصہ نہیں بننا چاہیے۔ یہ نمبرز گیم کا مسئلہ نہیں ہے کون سا نمبر پورا کریں گے، لیٹ دیم پاس اٹ، ان کو پاس کرنا ہے، بندے اغوا کر کے پاس کر دیں۔ پاکستان تحریک انصاف کی لیڈرشپ کو ایک پرنسپل پوزیشن لینی چاہیے کہ جب تک ہماری اپنے لیڈر چیئرمین عمران خان کے ساتھ لیگل اور پولیٹیکل ڈیٹیل کنسلٹیشن نہیں ہوتی، جب تک ہمیں اس کا مسودہ نہیں ملتا، ہمیں کم از کم 6 ہفتے چاہیے اس کے اوپر ایک لیگل پولیٹیکل ڈیبیٹ کے لیے، تاکہ ہم اس کی پارٹی کے جتنے ہمارے چیپٹرز ہیں ان کے ساتھ ہم اس کو ڈسکس کر سکیں، لوگوں کا انپٹ لے سکیں، وکیل اس کو دیکھ سکیں، کیونکہ 50 سے زیادہ یہاں پر پاکستان کے آئین میں امینڈمنٹس کرنے کی کوشش کی جا رہی ہیں جس کے فار ریچنگ کانسیکوینسز ہوں گے۔ چونکہ یہ بہت بڑا ایشو ہے اس لیے ہم اس کے اوپر ہمارا کوئی کنسنسس نہیں ہے، ہم اس کا حصہ بن ہی نہیں سکتے جب تک کہ ہمارے ساتھ ایک ڈیٹیل پولیٹیکل لیگل کنسلٹیشن ہوگی، اور اس مسودے کو تمام بار ایسوسیشن دیکھیں گی، تمام بکلا دیکھیں گے، اس کے اوپر میڈیا اس کو ایگزامن کرے گا، لوگ اس کو ایگزامن کریں گے۔ اس کے بعد یہ کسی کو اغوا کرتے ہیں، اس کو لے جاتے ہیں زبردستی اس کے سائن کروائیں، لیٹ دیم ڈو اٹ۔ یہ جو کچھ بھی آئینی چیز کریں گے اس کی کوئی حقیقت نہیں ہوگی، اس کو حقیقت صرف اس وقت ملے گی، اس کو اسٹیبلٹی صرف اس وقت ملے گی جب پاکستان تحریک انصاف اس کا حصہ بنے گی۔ اور یہ وہ سازش ہے جو بدقسمتی سے اسد کیسر صاحب چالاکی سے مولانا کے ساتھ مل کے کر رہے ہیں۔ یہ وقت آ گیا ہے کہ ہم کھل کے اس کے حوالے سے بات کریں اور لوگ اس کو سمجھ سکیں۔ دیکھیں، خدا تعالیٰ نے ہمیں کہتے ہیں کہ 83 بلین سے لے کے تقریباً 100 بلین تک نیورونل سیلز دیے ہیں، اور ان کے درمیان میں سائنیپٹک الیکٹریکل جنکشنز اور سائنیپٹک جنکشنز ہیں، اور یوں ٹریلینز
ऑफ कनेक्शंस हैं, थिंकिंग पैटर्न्स हैं जिनको हमने इस्तेमाल करना है। अब अगर कोई आप में से ऐसा है जो अपने सिर्फ 100 साल इस्तेमाल करता है या 150 साल इस्तेमाल करता है और बाकी 100 बिलियन साल इस्तेमाल ही कभी नहीं करता, तो फिर वो सिख के जोक की तरह, तो उसके लिए तो हम लोग जिम्मेदार नहीं है। साफ नजर आ रहा है कि एक ड्रामा हो रहा है कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट के नाम पे। ये वो लोग हैं और इस वक्त सब SCO समिट के पीछे छुप के इस कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट को पास करने की कोशिश की जा रही है। तो ये इससे पाकिस्तान तहरीक इंसाफ को बाहर निकल जाना चाहिए, क्लियर पॉलिटिकल स्टैंड और पोजीशन लेके। अब मैं आता हूं कि कांग्रेस के अंदर जो इनिशिएटिव है उसकी तफसीलात आपसे शेयर करता हूं। इससे पहले कि मैं कांग्रेस के लेटर की तरफ चलूं, इनिशिएटिव की तरफ चलूं, एक बहुत इंपॉर्टेंट पॉइंट जो मुझे शुरू में कहना चाहिए था और जो मैंने नहीं कहा, उसका ताल्लुक डॉक्टर आसिम और इमरान खान की मुलाकात से। देखिए, डॉक्टर आसिम को मुलाकात ना करवाना इमरान खान के साथ की बड़ी सीरियस इम्प्लीकेशंस हैं। भला पूछें और सोचें क्यों। डॉक्टर आसिम एक प्रोफेशनल मेडिकल डॉक्टर हैं, सियासतदान नहीं है, इमरान खान के पार्टी का नहीं है, वकील नहीं है, मीडिया पर्सन नहीं है, इमरान खान की फैमिली में से नहीं है। और हुकूमत बहुत आसानी से डॉक्टर आसिम को ये बावर करवा सकती थी कि आपने सिर्फ और सिर्फ मेडिकल इश्यूज पे, मेडिकल यानी जो इमरान खान की मेडिकल कंडीशन और सेहत है, आप सिर्फ उसके ऊपर कमेंट कर सकते हैं। आप इमरान खान का कोई मैसेज पॉलिटिकल जो है वो लोगों को नहीं दे सकते। एंड डॉक्टर आसिम बीइंग ए मेडिकल डॉक्टर, ये एक मेडिकल एथिक्स में है कि वो जाहिर है कि पॉलिटिकल बात ना करते। डॉक्टर आसिम की इमरान खान से ना मुलाकात करवाना जो है, इसका क्या मतलब है? इससे बहुत सीरियस सवालात उठते हैं कि इमरान खान की कंडीशन के अंदर कोई ऐसी चीज़ है कि ये नहीं चाहते कि एक इंडिपेंडेंट डॉक्टर आसिम जो है वो इमरान खान को देख सके। ज़रा सोचें इससे ज़हन में किस किस्म के सवालात जो हैं वो पैदा होते हैं। अब मैं आऊँ इस सिचुएशन पे, मैं सबसे पहले आपको एक ट्वीट दिखाता हूँ कि स्क्रीन पे एक ट्वीट देखिए। ये ट्वीट है फर्स्ट पाकिस्तान ग्लोबल का, जिसके ऊपर लिखा हुआ मिला हुआ है कि अर्जेंट आस्क योर कांग्रेसमैन टू साइन हिस्टोरिक लेटर कॉलिंग फॉर इमरान खान रिलीज। और इसके अंदर आपको नीचे एक तस्वीर नजर आएगी जिसमें आपको एक तहरीक इंसाफ का झंडा है, एक उसमें आपको एक जुलूस, एक जलसे की सूरत हाल नजर आती है। उसके ऊपर लिखा है कॉन्टैक्ट योर रेप हेयर। यहाँ पे अगर आप क्लिक करेंगे, और ये मेरे ट्विटर हैंडल पे भी आपको मिल जाएगा और इस चैनल का जो डिस्क्रिप्शन सेक्शन है वहाँ पर भी ये लिंक आपको मिलेगा। अगर इस पिक्चर पे आप क्लिक करेंगे तो ये आपको उस लिंक पे लेकर जाएगा जहाँ से आप अपने कांग्रेसमैन को आप ख़त डाल सकते हैं, ऑटोमेटिक बनाओ। लेकिन मैं ये समझता हूँ कि आप में से बहुत से पाकिस्तानी फिजिशियन, सर्जन्स ऐसे हैं, बहुत से और लोग, बिजनेसमैन ऐसे हैं, IT एक्सपर्ट्स ऐसे हैं जिन्हें अपने कांग्रेसमैन तक डायरेक्ट एक्सेस हासिल है। और ये इलेक्शन का वक्त है, इस वक्त कांग्रेसमैन हैं भी बड़े सेंसिटिव, तो और पहले ही 37 सिग्नेचर हो चुके हैं जिनके नाम जो है वो आपको मिल जाएंगे, इसी लेटर के अंदर मिल जाएंगे। मैं भी स्क्रीन पे आपको नाम दिखाने की कोशिश कर रहा हूँ, कुछ लोगों के नाम मैं भी लेता भी हूँ। तो आप अपने कांग्रेसमैन को फ़ोन उठाएं, कांग्रेसमैन तक नहीं पहुंच पाते किसी वक्त से तो कांग्रेसमैन के चीफ ऑफ स्टाफ से बात करें, उसके की कांग्रेशनल एड से बात करें, ईमेल डालें, टेक्स्ट मैसेज डालें, खत वहां पे पोस्ट कर दें और कांग्रेसमैन को बताएं कि ये जो लेटर है जैसे इनिशिएट किया है, मैं आपको बताता हूँ, ये लेटर इनिशिएट किया है ग्रेग कसार ने। उनके साथ इसमें शामिल हैं जनाब जिम मैकगवर्न, जो कि ह्यूमन राइट कमीशन है कांग्रेस का, उसके को चेयर हैं, अलॉन्ग विद टॉम लैंटोस। ये लोग इसके अंदर हैं। इसी तरह से इसके अंदर बारबरा ली हैं, इसके अंदर समर ली हैं। तो इन लोगों ने इस लेटर को इनिशिएट किया। वैसे जो 37 इसमें लोग सिग्नेचर अब तक कर चुके हैं, मैं उनके भी नाम आपको एक दफ़ा पढ़ के सुनाऊंगा और उनकी पिक्चर्स भी मैं स्क्रीन के ऊपर दिखाता हूँ आपको। लेकिन जो सबसे इंपॉर्टेंट इसमें जिसको लीड कर रहे हैं उसमें टॉम किल्डी हैं। टॉम किल्डी वही डेमोक्रेट हैं जिनका की रोल था, जिन्होंने इनिशिएट किया था HR ह्यूमन हाउस रेजोल्यूशन 901 को टॉम किल्डी ने इनिशिएट किया था। इसमें इनिशिएटिव है ग्रेग कसार का, जिन्होंने मार्च में फॉरेन अफेयर्स जो हाउस की कमेटी है वहाँ पे डोनाल्ड लू को ग्रिल किया और उनको बुलाने में उनका बहुत रोल था। मैगजीन वॉटर्स का इसमें बहुत रोल है, जो फाइनेंशियल सर्विसेज कमेटी में है, सीनियर डेमोक्रेट हैं। और जो एसेट फ्रीजेस हैं करप्ट ऑफिशियल्स के वर्ल्ड वाइड, इसको यही कमेटी डील करती है। रोजा डी लॉरो हैं जो टॉप डेमोक्रेटिक हैं, अप्रोप्रिएशन कमेटी में है। अप्रोप्रिएशन कमेटी पाकिस्तान के साथ तमाम जो मिलिट्री रिलेशनशिप हैं, जो स्टेट रिलेशनशिप है, उनको भी डील करती है और वीज़ा रिस्ट्रिक्शंस को भी डील कर सकती है। बाबरा ली हैं, वो भी अप्रोप्रिएशन कमेटी में है। और इसी तरह से जिम मैकगवर्न है जो कि को चेयर हैं कांग्रेस की ह्यूमन राइट कमेटी के, अलॉन्ग विद टॉम लैंटोस। मेरे हाथ में एक लिस्ट है और मैं इस लिस्ट से नाम पढ़ता हूँ, साथ साथ मैं आपको स्क्रीन पे इनकी पिक्चर्स दिखाने की कोशिश करता हूँ। डोनाल्ड बेयर, कांग्रेसमैन डोनाल्ड बेयर, कांग्रेसमैन जमाल बॉमन, कांग्रेसमैन कोरी बुश, कांग्रेसमैन आंद्रे कार्सन, कांग्रेसमैन ग्रेग कसार, कांग्रेसमैन जूडी शू, येविट क्लार्क, कांग्रेसमैन जो कर्टनी, कांग्रेसमैन रोजा डिलोरो, कांग्रेसमैन लॉयड डॉजेट, कांग्रेसमैन रॉल ग्रिजाल्वा, कांग्रेसमैन प्रमीला जयापॉल, कांग्रेसमैन हेनरी जॉनसन, कांग्रेसमैन डैनियल किल्डी, कांग्रेसमैन राजा कृष्णमूर्ति, कांग्रेसमैन ग्रेग लैंसमान, कांग्रेसमैन जॉन लार्सन, कांग्रेसमैन बारबरा ली,
Congressman Summer Lee, Congressman McGovern, James McGovern, Congressman Eleanor Norton, Congressman Mark Pocan, Congressman Delia Ramirez, Congressman Jamie Raskin, Congressman Linda Sanchez, Congressman Janice Shakowski, Congressman Brad Sherburne, Congressman یہ کیلیفورنیا سے ہیں Congressman Melanie Stansbury, Congressman Rashida Tlaib, Congresswoman and Congressman David Trone, Congressman Mark Veazey, Congressman Nydia Velasquez and Congresswoman Debbie Weserman Schultz. اسی طرح سے میگزین واٹرز, بونی واٹسن کولمین. یہ وہ 37 ہیں جو اب تک اس کو سائن کر چکے ہیں. آپ کی مدد سے یہ لسٹ 50 سے اوپر جا سکتی ہے, 100 سے اوپر جا سکتی ہے. ایک امپورٹنٹ چیز ہے, اس کا بڑا امپیکٹ پروڈیوس ہوگا, اس سے بڑی مدد ملے گی. جس طرح سے اگر وہ جلسہ, وہ جلوس جو ہے جس کو علی امین گنڈا پور نے دغابازی کی, وہ اگر ڈی چوک پہ جاتا, چند گھنٹے وہاں پہ ڈیمونسٹریٹ کرتا, تو اس کا ایک امپیکٹ پروڈیوس ہوتا. اسی طرح اس خط کو, اس کی جو انیشیٹو ہے, اس کو 50 سے زیادہ سگنیچر اس ہفتے میں اگر مل جائیں گے, 100 مل جائیں گے, تو اس کا ایک بڑا امپیکٹ ہوگا جو نیگوسیشن کرنے میں آپ کی مدد کرے گا. تھینک یو.